छत्तीसगढ़ कैबिनेट शिक्षा मंत्री खरसिया विधायक उमेश नंद कुमार पटेल अपन विधानसभा क्षेत्र के गांव गंवई में जाकर के जनसंपर्क भ्रमण के दौरान म जौन चौपाल लगा करके क्षेत्र के जनता के बीच में जाकर के हालचाल, समस्या से आदि से रूबरू होवत दिखाई देवत हें। खरसिया विधायक उमेश नंद कुमार पटेल हर विधानसभा क्षेत्र में स्वर्गीय नंद कुमार पटेल के पद चिन्हा पगडंडी में कांग्रेस पार्टी के कार्य योजना, निर्माण कार्य आदि ले जनता के संग में भेंट लाग के प्रमुखता से चर्चा करत हें, अगुवत होवत हें। पुसौरी विकासखंड के विधानसभा भ्रमण के दौरान म महिला, पुरुष, युवा जनप्रतिनिधि के बीच में जन समस्या निवारण बिंदु ला प्रमुखता से लेकर के समस्या के निदान ला करावत हें। विधानसभा क्षेत्र के जनता मन उमेश नंद कुमार पटेल ला अपन के बीच में पाकर के गदगद समावत हें। माननीय नंद कुमार पटेल के कहना हे कि कोरोना काल के समय म क्षेत्र के जनता ले मेल मिलाप, दुख सुख, हाल चाल ले वंचित रहेन, लेकिन अब हम सब के बीच में जाबो अउ क्षेत्र के विकास, राज्य ला आघू बढ़ाए के खातिर म निर्माण कार्य कराए में हमेशा साहसिक प्रयत्नशील कदम ला बढ़ाबो। उक्त बात ला पुसौर विकासखंड के ग्राम गोर्रा, राईतराई, बासनपाली, बुलाकी, पुटकापुरी भ्रमण के दौरान म खरसिया विधायक उमेश नंद कुमार पटेल हर कहिस। छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के नवा प्रयत्नशील योजना नरवा गुरुवा बारी ला जनहित में उत्थान बर विकसित योजना के कदम ला बताइन हे, जेकर से गोठान द्वारा जनता मन गोबर से जैविक रसायन खाद के निर्माण सहित गोबर के बिक्री ले मुनाफा कमा सकत हें। जहां खरसिया विधायक उमेश नंद कुमार पटेल ला क्षेत्र के जनता मन जनसंपर्क भ्रमण के दौरान म बहुत ही लाड़ प्यार दुलार के भरमार ला देवत दिखाई दिन। राईतराई के बीच बस्ती में नवा कार्य योजना नल जल के लोकार्पण ला अपन कर कमलों ले करिन, जहां मेर माननीय विधायक के साथ म जिला पंचायत अध्यक्ष रायगढ़ श्री निराकार पटेल, जिला पंचायत सदस्य आकाश मिश्रा, जनपद अध्यक्ष पुसौर के सुशील कुमार भोय, जनपद उपाध्यक्ष पुसौर गोपी चौधरी सहित जिला प्रशासन के एसडीएम, तहसीलदार, जनपद सीईओ मन के मौजूदगी हर रिहिस, जहां प्रशासनिक दल बल के साथ म जनता से रूबरू होइन और समस्या के निवारण खातिर म आदेशित ल करिन। हमर चैनल में लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें, शेयर करें। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। हाँ भैया, आज माने जनसंपर्क किया जात हे, तो इस जनसंपर्क के बारे में कुछ दो शब्द बताओ, का बारे में जनसंपर्क किया जात हे? हर साल करथन इहाँ। हाँ। और हर साल के भांति ये साल भी, पिछले साल नहीं कर पा रहे हैं कोरोना की वजह से। हाँ। और गांव में जाके बीच बस्ती में बैठ के सबसे चर्चा परिचर्चा की एक परंपरा रही, सो परंपरा निभाए जा रहे हैं। ठीक। तो आज कितना गांव के माने यात्रा करना है सर? आज सात के गांव। ठीक, कौन कौन गांव शामिल है आज के तरह? मैं गोर्रा, रईतरई, कौवाताल, हाँ। नावापारा, बुलाकी, हाँ। पुटकापुरी और बासनपाली। हाँ, ये जनसंपर्क के तहत में बीच में जनता मन के जात हे तो का का माने समस्या संबंधी जानकारी मिलत हे? हर गांव में अलग अलग आथे। हाँ। कहीं मनरेगा के भुगतान नहीं हुए, कहीं हाँ। कुछ मांग है, कहीं सांस्कृतिक चबूतरा बनाना है, कहीं सामुदायिक भवन, कहीं रोड, कहीं पानी। हाँ। सबके अलग अलग रहथे, अलग अलग हिसाब से निराकरण। धन्यवाद।